अरे सैया मिलल हलुवैया रे दादा, जवानी जिलेबी बनाई दिए रे। अरे अरे शिल्पी रघवानी जी, ओहो भाग रुआनी जी, आ देखी ना गर्मा गरम रोवे नियन नाजुक नाजुक काजू के हम अच्छा। अपना हाथ से काजू कतली बनैले बा। अपना हाथ से हमारा खाती जी अगर एगो रोवा खा लेब नु तो हमार जियरा जुड़ा जाए। आस पास में बानू हाँ। जर के खाक हो जाए। ये तो खाई जाओ। खावे वाला बानू खाली कुछ मिलेले तो नहीं सुनिए में। देखा मी टोटरमो करेला नहीं राख ली मां बाबा जरा लगला नु जरा लागेला। अरे वाह बढ़िया बा। बहुत अच्छा। लेकिन रवा इतना कम काहे लेके आइल बानी? हबड़ाई में बनौनी हम। हबड़ा बस दूगो ना दूगो ना और बा और? वो खात जाई हम देत जाए। ठीक बा। जी कैसा लागत? बहुत अच्छा, सच में बहुत अच्छा बनैले बानी रवा। रउआ हमार काजू कतली खात खात इतना सुंदर लागत नीलू। का कबूतर जी, ई काजू कतरी खाली शिल्पी जी के खिलाइबो, हमके ना, हमू बानी है ने। रउआ एक बात है तनी हेने सा लौट ले तनी। अच्छा तू तो पूरा झुलनिया के पता बा कि केकर धुआई रहेला केकर मसुआइल रहेला। तू ई बात बतावा एगो हमरा से पहले कि तहार तो बनावा साला चायो फाट जाला। काजू कतली तू कैसे बना देला ई हमरा संदेह बुझाता। हमरा तो कुछ महकता डर लगले नु बबू ते। देखो धोती चेक प्यार के करा। बारे में जाने लो। प्यार के बारे में जाने लो। प्यार में तो लोग कुछ हो सकेला का शिल्पी जी? सही बात। कुछ बना सकेला कुछ कर सकेला। एकदम ताजमहल सही। के बारे में जाने लो। प्यार की निशानी हो अच्छा शिल्पी जी। ताजमहल प्यार की निशानी। हाँ बिल्कुल। जब शाहजहां अपना मुमताज खातिर ताजमहल बना सकता रहे तो काई कबूतर अपना शिल्पी खातिर काजू कतरी निकाल। देखो बहुत बहुत धन्यवाद। जरो मत बराबरी करो। हाँ बराबरी करा। हाँ तो भइल बड़ा बड़का रोहित शर्मा कि वर्ल्ड कप जीतैले बड़ा के तार हम बराबरी करी। काजू कतली के बना दिला तो बुझाता रहे कि बाप तीर मार देनी हो। वर्ल्ड कप ए बाबू घर में बाल बच्चा परिवार बा, उम्र 35 के पार बा, अब फिर भी देखे तो कितना प्यार बा। का वर्ल्ड कप जीतला से कम बा? वाह ई तो बात रिकॉर्ड सही हो बा। गए। हैं? ई बात तो सही रिकॉर्ड बा। हो गए। कहाँ रिकॉर्ड हुआ? देखो देखो अरे सिधवा आदमी के विधवा हो कैसे बचा ले। अरे मर्द रिकॉर्ड हो गल इतिहास में। हैं? ऊ तो हमार खूबिए बा। हमरा के जे बनौले रहे नु उ प्यार से प्यार करे खातिर ही बनौले रहे। ऐसे कि प्यार ऐसा हो कि हर मजबूरी मिटा देवेला आ दू आदमी के बीच के दूरी भी हटा देवेला। सही कहा तरी पाखी जी। एकदम सही। का चाहता रहा कि अपने लेखा बना दे बहिंगा के। तो मत बोलो बीच में। शिल्पी ना शिल्पा। बड़ा जोरेला हमरा से। अच्छा हाँ लेकिन सही बात कहा था नीनू मके रवे खानी मोट हो जाए हम तक कैसे काम चली। नहीं आई ओकरा से दूर रही महाराज दूर रही। देखी देखी ई चीटिंग हो रहल बा। हाँ पाखी जी इस शो के खूबसूरती एक तरफ और रउआ लोग के खूबसूरती एक तरफ और हई हाथी के मूर्ति एक तरफ। जानकारी पाखी जी एलईडी बल्ब इतना ना जरला नु वो से ज्यादा ही जरला हमरा से। जानता रह हम जरूरत नहीं कि बतावत तनी हई जौन तू खेला कुली करता रह और ई भौजी जान जाइ हैं तब बुझा कि तहार फेफड़ा करेजी साफ अलग अलग हो जाई सब। हाँ ऐसे सावधान रह सतर्क रह देह में डर रख तनी साफ डर नहीं के तहरा देह में। अरे हम प्यार के परिंदा हई डरी का है और लुका लुका के आह भरी का है। परवाना के सफर बा हर समा के साथ एक एक हुस्न पर बार बार मरी का है। वाह तारा नया नया वैरायटी चाहिए। मने नो तारा वैरायटी ना तारा लाठी चाहिए। तू सुधरब हो गइल सरदा बुता गइल नो। हम जाता नहीं भौजी का लगे लाठी लेके भेजा तनी रुक तारो मेरा डीजे किल हाँ, दिया रुक बजा जा। बजा के मारे ले जाता नहीं हम अभी। जानता नहीं शिल्पी हाँ आजकल के जमाना में केहू केहू के नीमन देखे के चाहता ना एगो हम बानी जरुआ के नीमन देखे के चाहिए।
बाप रे बाप शिल्पी रघवानी हाँ हमार गांव जो झुलनिया बानू अच्छा ई कलाकार के धरती है हाँ हाँ यहाँ छोट लड़का से लेके आ बुढ़वा ले अच्छा टन गावेले सब। अरे वाह ये तो बहुत अच्छा बात बा रोवा के एगो नमूना दिखा दी का हाँ एकदम रुकी देखो तनी अगर हे बाबू आओ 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 है ना हाँ देखी हाँ आओ आओ ये सबसे छोट लड़का बा हमरा गांव के अच्छा एकर देखी केंगा होता बाबू बाबू कोनो एकदम प्रेम वाला कुछ तनी सुनाओ हैले बाबू तार नाम का है रघु राजा। अच्छा बहुत अच्छा नाम बा और आज जेपी यादव भैया जी के शो देखेला हम अपना घरे से चल के आई बनी और बहुत प्यार मिलेला भैया जी के और शिल्पी जी के कुछ दिल दहलाए खातिर अच्छा बस सही छोटा सा गीत रहे बहुत सही रास्ता पे बानी कि दुमका में झुमका है जो बबलू वाह आज काशी में कनबाली ओहो जहाँ भी घरे नहीं आज आय रहे तनी ढेर तेज बोलते रहते हैं कि हम पूछली कि चुरवला से तुहरा उठ के लाली होई न करे नथिया बरामद भइल हमारा रंगीला जिला पटना से वाह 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 नथिया बरामद भइल हमारा रंगीला जिला पटना से। अब बाकी जाते जाते एगो छोटा सा लाइन कहें रौरा के देखते देखते का कि दिलवा लगा के देख लो दिलवा लगा के देख लो होई दिलवा बैठ के। दीवाना बा चपले रहा कि तोहरा खती भइले पागल बिगड़ दिलवा लगा के देख लो होई दिलवा दीवाना बा कि तोहरा खत दिल और पत्थर जानवा ओह माय गॉड बहुत बहुत धन्यवाद बाबू बहुत बहुत बढ़िया। अच्छा गाओ तारा तू और वाह। बेस्ट ऑफ लक जा बुझा गई जे लंका में जे छोट हाथ के हो छोट होला 49 हाथ के होला जा वेरी गुड तकनी अनु बहुत अच्छे। सच ये में? हमरा गांव के छोटका हो आ वो गांव के हम मोटका हो। नेता मंत्री अधिकारी के चेहरा पर स्माइल बा फेरू बढ़ाइल बा हाय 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 पिछला बार में फरदुगी टाकी नया मड़ई दहाइल बा आ वही बार में नेताजी के नया फॉर्च्यूनर आइल बा आ देखी केगा खुश भइल बा लोग काहे कि फेरू बाढ़ आइल बा फिर एगो आउरी स्कॉर्पियो खरीदाई बुझाता The J.P. Agro Show.